है गे के मरले गे? मरोर बाबा गे। है गे, के मर गेलै? मरोर बाबा। और है गे, चल ने मालक के चल मरले गे? ट्रेन से ले जेबो। कथी? ट्रेन से। है गे, मरर बाबा अइलै या? हाँ। किया गे? चल ने पहिने। हे गे, ई लागै छौ छोटकी ककरो घर के दूध पी लेलको। है गे, तू ककरो कुछो करबो करलिया? नहीं, पहिने चल। हे गे, सुनी ने कहै छियौ। आय? छोटकी लागै छौ सबक के घर से दूध लग के पी लेलको। हाँ गे। तब पहिने चल ने। ठीक है, चल। ट्रेन से ले जेबो। कोन ट्रेन से गे? एगो हाथ गाड़ी, एगो भात गाड़ी, एगो लाट गाड़ी। ए हो, कोई देखल है ऐसा गाड़ी आगे? हमें तो नहीं देखलिए। हे गे, चल, ठीक है छे। चल। हे भागले में जाई बैगे बरकी मैयो, आगे जाई बईने अपन गे बाबा अनने गे। एक भागले में जइबै बरकी भागले में जाई जय हो, जय हो, नमस्ते। बरकी मैयो। जाई बन गे वाह। देखा चखने दिया। ए, है। हे गे, तो लाज नहीं छौ जे कतौ हमरा बजा दै छी? कोन नार पर सुतबै? आगे, तू को हमरा लए के जाइ रही कि गिरबै रही तू आगे? अच्छा, ले चल और बैठ। हे गे, हे गे, हे ए, तू चल हे गे। हे गे बरकी माँ, हे गे बरकी माँ। हाँ गे। जल्दी से चल बरकी माँ, लाठी के लागल तसे गे। आए, हमरा पर चढ़बी ने? हाँ चल, लेकिन धीरे से जी है। आए रे बाबा। आए, हे गे भागले में मत भी कहाँ के? आगे। ए, हे गे, हे या तो तू एते एते या ने, एते या, तोरा देखा चौक, एते या ने। हमरा त लाले में बजार दलही तू आगे। अरे बाप रे बाप। हे गे बरकी माँ। हाँ। आय तो बड़की माँ के कहल नहीं जाइ छै, देख बड़ा तरह लड़ै छै। दीपे, हे गे बरकी माँ, अबरी जा, चल, अबरी पहुंचा देबो। एगे हे, पहुंचाबे उचाबे के गप नहीं कर, जल्दी से ना चल। आए, हे गे एक कोसा गेलियै गे बरकी मैयो। देख हे, देख हे। ए गे। हाय रे बा, हाय। बढ़िया से ले चल ने, कनिए टा तऽ बचलै पकड़ के। हेगे, हट, हम ना जेबो। पकड़ के। तोर के संग हम ना जेबो। एगे दादी। हेगे। तोरा गोदी उठा ले छौ। दे लंग से, हटौ ने। नहीं, कनिए टा उठेबो जेतै ना। चल ना। कनिए टा। घर की नहीं, बजा नहीं। लेबो। कनी दूर बचल छै, मलकल चल लगे। हेगे बा, हेगे, देखू तो। कथी देख? एगे चल, एगे पकड़, चल। छियौ। हे या। एगे ई और ये मरद आप हैं छौ गे। एगे देखो तखने ने। और ये आप हैं हाँ? सासी ठकुरबाड़ी के महंत जी श्री श्री 108। एगे और आइए आप हैं शैलेंद्र पासवान जी। शानदार भगवान के दरबार में बड़े श्रद्धा से बड़े उदार दिल के साथ शानदार 21 रुपए से पुरस्कार भेजे हैं। आइए उनके घर में विद्या की भंडार होंगे, धन दौलत के पार होंगे, शेर में सभा देंगे। आए अहो खेल रही है धूप रही आई रोप रही है धान, मन मन विचार रही आई, मन मन विचार रही आई, हमहू करबै दान। बोल भैया राम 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 सीताराम, बाबा हो बिराजे शशि काम में। अहो खेल रही आई धूप रही आई काट रही आई धान, अहो खेल रही आई धूप रही आई रोप रही आई धान, मन मन विचार रही है, मन मन विचार रही है, हमहू करबै दान। बोलो भैया राम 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 सीताराम, बाबा हो विराजे यह गाँव। के छो मरद बेटा छो? हाँ। बाबू कखनी एल हो बेटा? 2 घंटा भाग लो बड़की माँ तोरा। बेटा खैल हो? पुष्टान कर लियो नाश्ता। मरर जी। हाँ बोल। आई कोन एहन दिन भेले मरर जी जय पोपीपुर नंदग्राम भइल होए? गे बड़की माँ। हाँ बेटा। जरूरी पड़ले तभे न लियो या। हेलो। बाबू आई 12 बरस हमरा बेटा के बन के ली गेला भए गेले बेटा। हाँ। लेकिन हमरा दरवाजा पर कोई नहीं आवे रहे बाबू। आई कोन एहन दिन भेले बेटा जय मरर जी हमरा दरवाजा आयल होए? अच्छा बड़की माँ तू ये बता तोरा बेटा के ज्योति भक्तराज के कते दिन भेलो केली बन जना? मरर जी। हाँ। एक बात कहियो बेटा। हाँ बोल न। हे हो मरर जी संसार के सब बात पूछो बेटा लेकिन बेटा के बारे में नहीं पूछियो। किया तोहर बेटा नहीं छियो की? मरर जी बेटा तो हमरे छियै बाबू लेकिन बेटा के नाम लै छो मरर जी तो है छै हे भगवान एहि संसार में हम बेकार छियै भगवान। अच्छा ये का बड़की माँ तोरा बेटा के कते दिन भेलो एक बात बोल न तू एके बेर सिर्फ बोल जो। तोरा बार बार कहै छै बेटा के बेटा के बारे में नहीं पूछियो मरर जी। हे हो बेटा के का राना मामा राजी बाननी आई पा कलनी हो दुलरा बाननी आई पा कलनी दुलारा बान गेली आई हो पापी हो पुराना लगा। हे बेटा के का राना माँ के माता राम कार बहू गई जाना के तोरा कार बहू गई जाना के माता जी कर माता। कहै छियौ? एहना होबा कनिया हो दुलारा, एहना होबा कनिया दुलारा। हमे ठीके बोलै छियौ जे भी बोलू। बोले हो कॉपी हो पुराना मकार में। हे बेटा तोरा मरलौ के माताराम, ऐ केनली के पान पासा में मरलौ। मरर जी, ई बात ऐ नहीं हो बेटा। केनली के पान पासा में मरलौ, बेटा मरलौ के केनली के पान पास में न के माता जी। आजु आई के दिनमा मरार जी, बोललै हो को मिलिया हो दुलारा। हम वो कोली आर के मनता नहि दै छियै। बोललै को ललिया मरार जी, बोलै मारन अशोका होती हे, की कहलियै? अशोका ब्रिज पर कोयली बोललियै? मरर जी, हमरा बेटा के संग साथ में बन के कोयली रहे बाबू। हाँ। आई कोयली हमरा अशोका वृक्ष पर बोले रहे बेटा। हे गे बड़की माय। हाँ मरर जी। हे गे, तोरा बेटा के 12 बरस बीत गेलौ केली वन में, तोहर बेटा केली वन में मरलौ कि बचलौ एकर कोई ठेकान नहीं छौ। मरर जी, हाँ। ई बात नहीं बोली हो बेटा। अगर तू बेटा के मरे के नाम लै छो बाबू, त कहै छै हे भगवान, एहि संसार में ई माँ भागिन बहुत बेकार है। अच्छा बड़की माय, तू एक बात कर। हाँ मरर जी। जाय दिन की ई धर्मराज बाबा तोरा बेटा के जे बिगड़ गेलौ, कंचन कया तोड़ के कोरिया कुष्ठ निर्माण कए देलको। हाँ मरर जी। कहलको ना? हाँ बाबू। हे गे बड़की माय, वही दिन तोहर बेटा के ई धर्मराज बाबा कंचन कया तोड़ के कोरिया कुष्ठ निर्माण कए देलको। बेटा ठीक कहै छो, हमरा बेटा के भगवान ई बाबा धर्मराज कोढ़िया कंचन कया तोड़ के मालिक कोढ़िया कया बना देलकै। ए गे, जब जानि रहल छी ठीक कहै छी तऽ बात के बनाबै की छी? मरर जी। हेलो। मरर जी, ई बात नहीं हेलो। बोली हो कि तोहर बेटा मर गेलो। हे गे बड़की माय, जय दिन की तोहर बेटा केली बन के जा रहो, हाँ। कंचन कया तोड़ के कोढ़िया कुष्ठ निर्माण कए देलको रही धर्मराज बाबा। ठीक कहै छो मरर जी। और लहू पीज के बमार चले रहो, रास्ता पेरा बुल नहीं सके रहो, तो तू ओहि बेटा के की नाम ले छी? हे गे बड़की माय, हमरा बुझाय पड़ै छौ कि तोहर बेटा केली बन नहीं जा सकलौ, तोहर बेटा रास्ते में गंगा में झोप दे देलको कि मरि गेलौ। मरर जी, ई बात नहीं बोली हो बेटा कि तोहर बेटा मर गेलो। मरर जी, ई बात हमरा लिंगा नहीं बोली हो। हे होते जिदे बई पा राना मरार जी, पोप पुराना दरिया में बाबुआ। चाहे तू मर के न जो, लेकिन आज जे समाज के कहना छै, हितवन समाज सब तेज दे बई पा राना मरार जी, तेज दे बई हो पटना हो पुराना मडार में। जाना बेटारा बहू 12 बजे जाना बेटारा बहू या तारा देव तारा बोले है गे माँ आजुए के दी दिन मान घूरा या बारी बाहर का जाना कमाई आजुए के दी दिन मान मरर जी गे बड़की माँ हाँ मरर जी बात का मान भी कि नहीं बेटा हम बात के नहीं मान सकै छी मरर जी है ना सुनी अगर नहीं मान भी तो जाने छी ने की है छै मरर जी तू तो बेटा की के हमरा लाठी देखाबै छो बाबू लाठी तो हमरा बाबा धर्मराज देखैले छै बेटा एगे तू मान भी कि ना मान भी मरर जी हमरा बेटा कभी 12 बरस नहीं बीतले बेटा तोरा बेटा के 12 बरस नहीं बीतलो या हे हो मरर जी जै दिन से हमर बेटा बन के ली गेले मरर जी हाँ हे हो एक एक दिन के लिख के धर्म के गहबर में रखने छियै बेटा अच्छा ई कह लिख के ना रखने छी हाँ मरर जी जाहि दिन से बेटा तोहर केंदली गेलो कहियो समाद भेजल को यो मरर जी समाज तऽ नहीं अयले बेटा आ जब समाद नहीं एलो तो केना तू बुझे छी जिंदा छै हे हो मरर जी अगर हमर बेटा एहि संसार में नहीं रहते मरर जी तो कहते गे माँ एहि संसार में हम नहीं छियो माँ जी ई सब बात कोनो नहीं छै सुनी हमे कहै छियो आइ संसार में वकरे खबर आबै छै वकरे जान पहचान होइत रहै छै जे जिंदा रहै छै तोहर बेटा साफ क्लियर छौ कि केंदली के जाय के बेर में लागै छौ गंगा में डूबि के मरि गेलो कि बाघ खा गेलो कि सियार खा गेलो कि झप दए के मरि गेलो साफ साफ जानि ले कि तोहर बेटा एहि दुनिया संसार में जिंदा नहीं छौ नहीं मरर जी हम ए सुन दिल में धैरज बन ले बेटा के नाम से सात मान क्यों बनेबो पहले ही बता के घर में और कोई छो कि अकेले छी मरर जी हमरा घर में हमरा पुतहुओ छै बेटा आय हमरा घर में हमरा पुतहुओ छै बाबू एके पुतो छबे कैला हे हो मरर जी तू एक बार जानै छो बेटा कि ज्योति भरद्वाज के परिवार पोपीपुर नंदग्राम में धर्म पर चले वाला बेटा एगे हाँ धर्म पर चले वाला तो एहन चललो जे बेट तोर पुतो एलो बेटा गेलो धर्म पर सिखबै छी धर्म धर्म के छोड़ ओकरा जल्दी बोला ओकरा से बुझ समझ ले कहीं मरल ले मरर जी हाँ आज तो 12 बरस के बाद एलो ने बेटा हमरा दरवाजा पर हाँ 12 बरस के बाद तो सही में लिए है। ठीक छै मरर जी बैसा हमरा पुतहुओ के देख ली हो बेटा ठीक छै जल्दी बोला ठीक छै बैठा हे श्रोता समाज ई पोपीपुर नंदग्राम।